भूमि पूजन में नहीं बुलाइन ओमन। कहाँ बुलाइन हमला? हमला बहुत दुख है कि हमला कोई प्रकार के कोई पूछिस नहीं या कुछ भी नहीं करिस। तुमन करत है यहाँ बिलासपुर में करे के तुमन फैसला ले हवा, त यहाँ के कलाकार मन ला पूछ ले रहिता, त का बिगड़ जातिस? बिलासपुर में कार्यक्रम करे के बाद बिलासपुर के कोई प्रोड्यूसर, डायरेक्टर, कलाकार, ए मन ला माने नेवता नहीं देना। ये अशरफ अली के टीम के एक क्रिकेटर रहिस, ओखर नाम से बवाल हो रहिस। एला हमन मेल मिलाप के लिए यहाँ आयोजित करे हैं। आयोजन करात हवय, इतना बड़े आयोजन रहिस, लेकिन स्थानीय कलाकार मन ला ही ओमन अनदेखा करे हवय। हमन ला छत्तीसगढ़ फिल्म वेलफेयर एसोसिएशन सोसाइटी शिकायत करत हे सरकार से। अगर तुमन चाहत हा कि जनपक्षधर मीडिया मजबूत होए, त ओला तुमन ला अपन तरफ से सहयोग करे पड़ही। महीना म मिनिमम 10 रुपया, जतका बाकी तुम्हर इच्छा हो, ओतका तुमन ए बगल में जो क्यूआर कोड दिखाई पड़त हे, तेमा डाल सकत हा। यही पैसा म सीजी बॉक्स के कामकाज चल। सीजी बॉक्स चैनल के जगह जगह चर्चा हे, तुमन सब लगातार देखत हा, लेकिन जेन अनुपात म व्यू आथे, सब्सक्राइबर नहीं आथे भाई। बोले बिना तुमन करबो नहीं करा, तेकर सेती हमला कहे पड़थे। तो जल्दी जल्दी खबर ल देखे के पहले सीजी बॉक्स चैनल के तरी म बटन सब्सक्राइब के तला दबा दो और लाइक बटन ठोक दिया। छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के प्रीमियर लीग चलत हवय, यह तीसरा सीजन है। बिलासपुर में आज मतलब तीसरा दिन होय मैच के। दो सीजन है रायपुर में हवय, तीसरा सीजन ला बिलासपुर में करे के मन ह योजना बनाई, जो बिलासपुर में चालू हो चुके हवय। 2 तारीख के अंतिम मैच हवय, जेन म छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के तमाम बड़े कलाकार मन ह, डायरेक्टर, एक्टर, प्रोड्यूसर, सब झन मन ह मैच खेलत हवय। अउ मतलब मोर साथ अभी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के कुछ वरिष्ठ कलाकार मन हवय। इखर नाराजगी हवय कि हमर यहाँ आयोजन करात हवय, इतना बड़े आयोजन रहिस, लेकिन स्थानीय कलाकार मन ला ही ओमन अनदेखा करे हवय, हमन ला इनविटेशन नहीं दे हवय या पूछे नहीं है कोई प्रकार से। तो भैया मन आज मोर साथ हवय, का कहना है का? जी नमस्कार, जय जोहार। मैं अजय शर्मा, छत्तीसगढ़ फिल्म वेलफेयर एसोसिएशन सोसाइटी के संरक्षक। हमारे यहाँ छालीवुड के तरफ से एक क्रिकेट के मैच होवत हे, ओमा 7 दिन ये चलही, आईपीएल कहाथे ओला। और हाँ, सीआईपीएल, छालीवुड आईपीएल करके। तो बात यहाँ से आइस हे कि हमन ला तो पता नहीं रहिस हे कि ये कोई माने छालीवुड के तरफ से कोई प्रोग्राम है, एमा गवर्नमेंट के सपोर्ट है कि प्राइवेट मन अपन एकेडमी वाले मन करत हे। हमला जोन बात पता चलिस हे, यही से हमर जोन भाई है रिपोर्टर शेष यादव जी, एमन वहाँ जा कर के रिपोर्टिंग करिन, तो वहाँ हमला पता चलिस कि वहाँ एक प्रमुख व्यक्ति जोन है, कहत रहिस कि खेल जोन है, एला हमन मेल मिलाप के लिए यहाँ आयोजित करे हन। तो मोला लगिस कि जब अतेक बड़े जोन एक विधायक है अनुज शर्मा जी, और फिल्म इंडस्ट्री में ओकर नाम है, तो जब वो कहत हे, मतलब निश्चित तौर पे मेल मिलाप के लिए अगर आयोजन किए गए हैं, तो बिलासपुर इंडस्ट्री में, बिलासपुर के तरफ से बहुत झन कलाकार हैं और बहुत झन प्रोड्यूसर हैं। जैसे जेठू साहू जी कम से कम 11 फिल्म बनाए हैं, संतोष तिवारी सम्राट तीन ठो फिल्म बनाए हैं, डी के देवांगन जी हमारे साथ में हैं, आखिरी फैसला बनाए हैं, रामनाथ साहू भी फिल्म बनाए हैं, महेश शर्मा जी फिल्म बनाए हैं, शिव नरेश केशरवानी और अशोक ठाकुर, आलोक स्वर्णकार और ऐसे तमाम जोन हैं, बहुत झन प्रोड्यूसर है, डायरेक्टर है। और सबसे बड़े बात यह है कि जौन एसोसिएशन है छालीवुड के भलाई के लिए सरकार से डिमांड करिस, फिल्म विकास निगम और फिल्म सिटी, जौन छत्तीसगढ़ फिल्म वेलफेयर एसोसिएशन सोसाइटी के माध्यम से बिलासपुर के मन सब मिलजुल के जौन सरकार से ले हैं छालीवुड के लिए, वोला ये अनुज शर्मा जी जैसे विधायक, जौन भाजपा के विधायक है और फिल्म विकास निगम के जौन अध्यक्ष जौन बने हैं, ओमन ओ संस्था ला नहीं जाने। और वो संस्था, ये संस्था से मतलब पूरा बिलासपुर के आर्टिस्ट और प्रोड्यूसर, डायरेक्टर, यहाँ कोई ऐसे नहीं है जौन हमर माने एसोसिएशन से अलग होही, सब मिल के हम एसोसिएशन ला बनाए हैं। तो कुछ आदमी जौन कहत हे कि ओकर एसोसिएशन में कई झन आदमी मन हवे, तो निश्चित तौर पे मान के चलो कि छत्तीसगढ़ के जतका भी कलाकार है, ओमन हमर से माने संवेदनशीलता के साथ में हमर से जुड़े हुए, हमन जौन काम करत हन, ओला भावनात्मक रूप से सपोर्ट करथे। हम पूरा छालीवुड के भला के लिए हम काम करे हन। और ये स्थिति में बिलासपुर में कार्यक्रम करे के बाद बिलासपुर के कोई प्रोड्यूसर, डायरेक्टर, कलाकार, ए मन ला माने नेवता नहीं देना, मैं सोचता हूँ कि गवर्नमेंट एड में अगर ये कार्यक्रम होवत हे, तो निश्चित तौर पे ये माननीय विष्णुदेव सरकार के छवि ला धूमिल करे के प्रयास हे, काबर कि दोनों पदाधिकारी जौन है, भाजपा से जुड़े हुए हे और महूँ भाजपा के नेता हूँ और मैं भी समाज कल्याण के लिए, छालीवुड के कल्याण के लिए अपन सरकार से जूझता हूँ, लड़ता हूँ। तो मोर कहना ये है कि अगर ये प्राइवेट एमा होत हे तो हमला कोई उजर नहीं है, और अगर यह सरकार के अनुदान से होवत हे तो मैं यहाँ के प्रतिनिधि मन से भी मने अपील करना चाहत हूँ, जौन विधायक और मंत्री मन वहाँ कार्यक्रम में गे रहिन हे, आप मन ल पूछना रहिस हे कि बिलासपुर के जौन भी कलाकार, प्रोड्यूसर, डायरेक्टर हे, ओमन है कहाँ? और यदि हमर संरक्षण यहाँ हमर नेता मन नहीं कर पाही, तो ये मुश्किल बात है। और सरकार के छवि भी एकर से खराब होथे कि बिलासपुर में कार्यक्रम होथे और बिलासपुर के कोई ला नहीं बुलाया गया है। कुछ आदमी कहते हैं कि दो चार आदमी नाराज हो जाते हैं, नहीं, छत्तीसगढ़ फिल्म वेलफेयर एसोसिएशन सोसाइटी शिकायत करत है सरकार से, शेष यादव और एकर चैनल के माध्यम से कि ये गलत होथे, एकर से गलत संदेश जात है। नमस्कार। त भैया, लेकिन कई झन के कहना रहिस कि सार्वजनिक कार्यक्रम हे, पूरा इंडस्ट्री के कार्यक्रम हे, हमन ह व्यक्तिगत कोई ला कार्ड नहीं दे हवन या ककरो लिए स्पेशल कार्ड नहीं छपे है, जेन आत जाथे ओखर स्वागत हो जाथे, ऐसे ही इंखर कहना है कई झन के। नमस्कार, मैं नरेश सिंह चंदेल। जैसे आप मन बोला कि हमर तो संरक्षक हमारा, अभी जैसे बात करिन हमर शर्मा जी, हमर संरक्षक हे, तो इला कम से कम बोल दे रहतिस, तो समझा कि हमन ला पूरा सब झन ला मिल जातिस। तो ये नाराजगी हमन के ऊपर है, जेकर कारण हमन आज बहुत ही अपन आप ला समझत हन कि का मतलब कि हमन इतना कन मेहनत करेन, ये सब चीज करेन, और ये जो हमर छत्तीसगढ़ ला जो ये मिलिस अभी विकास बोर्ड और नीति मिलत है, तो ये हमला बहुत दुख है। बस यही बोलिहूँ शेष भाई, आप मन के माध्यम से हमला बहुत दुख है कि हमला कोई प्रकार के कोई पूछिस नहीं या कुछ भी नहीं करिस। ठीक है, तो का कहना हे भैया आप मन के? सबले पहले तो जय जोहार। और मैं तो जौन मैच करात हे तेन मन ला बधाई देना चाहत हूँ कि बहुत बहुत बधाई कि कम से कम कुछ तो छत्तीसगढ़ी फिल्म लाइन वाले मन कुछ करत हे। बस थोड़ा सा नाराजगी ये है कि ये जो फिल्म लाइन के कार्यक्रम होत हे, ओकर माध्यम से मैच होत हे, तो मैच बिलासपुर में जब होत हे, अभी छत्तीसगढ़ी फिल्म लाइन के, तो ये नो है कि दिल्ली मुंबई के होत हे, कोई और, जब फिल्म लाइन से होत हे और बिलासपुर में होत हे, तो बिलासपुर में बिलासपुर सिने एसोसिएशन बने हुए हैं। जो सिने एसोसिएशन बने हैं, ओमा सात झन कार्यकर्ता है। ओकर अलावा जतका भी बिलासपुर में ऐसे लिखाए नहीं है, लेकिन सब के सब शामिल है। मीटिंग होथे तो आथे जाथे, लेकिन कई झन अफवाह फैला देथे कि सिर्फ साते झन है, लेकिन पूरा बिलासपुर शामिल है ओमा। तो पर्सनली मान लो कोनो कोनो ल भेजे, मोरो पास भी पर्सनली में आए हैं, इसने भेजे है कई झन, लेकिन कम से कम बिलासपुर में करात है तो एसोसिएशन में कम से कम सूचना दे देतिस कि ऐसे ऐसे बात है भाई, आप मन खबर दे दिया कहिके, तो ज़्यादा खुशी होतिस। बस यही बात के नाराजगी ला जाहिर करे बर जो है, जय जोहार, ज़्यादा नहीं कह सकूँ मैं। तो अब मतलब आप मन के का योजना है, जैसे इन फ्यूचर अगर ऐसा आयोजन होत हवय अब दोबारा, अभी तो नहीं पूछिस, चल ठीक है, अगर उनकर कान तक बात पहुँचे के बाद अगर ओमन ह विशेष रूप से पूछे भी, तो मैच बाँचे है 3 दिन के, तब का करिहा जाहा? अब देखो, एला अब हमन सब मिल के तय करबो, अभी तय नहीं करे हन। पहली चीज तो ये है कि ये जो अपमानजनक व्यवहार करत हैं, वो कहत हे कि दो चार आदमी, कुछ आदमी मन वहाँ बोलत हैं बैठ के कि दो चार आदमी नाराज रहते बड़े कार्यक्रम में, ओकर से कोई फर्क नहीं पड़े। तो ये मतलब समझना चाहिए कि पूरा बिलासपुर के बात है। और बिलासपुर माने छत्तीसगढ़ फिल्म वेलफेयर एसोसिएशन सोसाइटी जौन है, पूरा छत्तीसगढ़ के लिए लड़ाई लड़े है और पूरा कलाकार जानत है और पूरा यहाँ के राजनीति जानत है और सरकार में सीएम साहब जौन हमला दे है तो हम तो जानते हैं, सरकार जानत है। तो ये मजाक उड़ाना वहाँ बैठ के, ये सीधा सीधा वो बिलासपुर के ओमन अपमान ही करना चाहत है। वो हमारे साथ नहीं है, ओमन आज भी नहीं देवे। जब ये भाव है उनकर मेर कि दो चार आदमी नाराज होही, तो मतलब बिलासपुर के सब आदमी नाराज है, उनका का फर्क पड़ना है, उन तो खेल के चल दिही। और ओमन ला ऐसे भी बिलासपुर से मतलब नहीं है। ओमन तो हमला माने ये समझथे कि हम उकर हिस्सा ला लूटे ला गे हन बिलासपुर वाले मन। अरे भाई, ओमन 10 साल, 20 साल पहली काम शुरू करिन, हम 12 साल पहली काम शुरू करे हन। आनंद भाई मन बहुत पहली के कलाकार है, जौन फिल्म में काम करत हैं। तो जौन नवा ही, तो उन मन ला का रायपुर वाले मन ला स्वीकार नहीं करना चाहिए का? हम का ओकर हिस्सा लूटत हन? या रायपुर के कलाकार मन ला हमन बिलासपुर में प्रोड्यूसर साहब है, डीके देवांगन जी है, रायपुर के सब कलाकार आपके हीरो रहिस डीके देवांगन जी, पूरा कलाकार मन रहिन हे, तो ओमन जौन भेदभाव करत हैं, माने ये तो बहुत ही गलत बात है। और एला ओमन ला सुधार करना है, विचार करना है। ओमा अनुज शर्मा जी विधायक है, जन छवि के आदमी है, वो पद्मश्री है, ओला कम से कम जहाँ जौन टीम में हवय, तो ओला बात के ध्यान रखना चाहिए। और एसोसिएशन ला अगर फिल्म जगत के आदमी नहीं जानत है, बिलासपुर के एसोसिएशन ला, जौन ह ओमन के उत्थान बर काम करे हे, तो मैं समझता हूँ कि वो छालीवुड के आदमी नो हे। आप लिख के ले लो। ये सदा दिन से बात चलत आत हवय कि बिलासपुर और रायपुर इंडस्ट्री में दू फड़ हवय, तो ये बात ला मानथव? ये बात तो मैं मानता हूँ, क्योंकि हम बिलासपुर वाले, हमारे बिलासपुर में भी बहुत सारे प्रोड्यूसर हैं, डायरेक्टर हैं, तो वो जब भी कोई फिल्म का प्रोजेक्ट बनाते हैं तो रायपुर वालों को बाकायदा बुलाते हैं, उनको प्राथमिकता देते हैं और उनको ससम्मान यहाँ पे उनको अवसर देते हैं। लेकिन हमने देखा है कि रायपुर में अगर कोई फिल्म बनती है या कुछ ऐसा कार्यक्रम होता है, तो वहाँ बिलासपुर वालों को पूछा नहीं जाता, ना उन्हें कोई बुलाया जाता है। तो ये तो दो फाड़ मैं देखा हूँ। और ये आपके खेल के बारे में जो आज बात चल रही है, तो मैं जहाँ तक महसूस किया हूँ, जहाँ तक मैं अपना आकलन है मेरा, कि ये छत्तीसगढ़ फिल्म एसोसिएशन, ये मतलब फिल्म इंडस्ट्री का कार्यक्रम है ये क्रिकेट का। तो इसमें बिलासपुर के मेरे हिसाब से 95% लोगों को ये बात मालूम ही नहीं है। ये आपके माध्यम से या किसी ने कुछ डाल दिया, इस माध्यम से पता चला। मेरे को भी नहीं मालूम था कि यहाँ बिलासपुर में छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री कोई मैच कर रही है करके। दूसरी बात, अगर ये मैच निजी आयोजन से हो रहा है, तो इसमें किसी को कुछ नहीं कहना है। वो जिनको बुलाना चाहे बुलाए, जिनको नहीं बुलाना है मत बुलाए, वो उनका सर्वाधिकार है। लेकिन अगर ये कार्यक्रम सरकारी अनुदान से हो रहा है, और जिसमें जैसे मैं अनुज शर्मा जी को भी देखा आपकी रील में, तो अगर ये कार्यक्रम सरकारी अनुदान से हो रहा है तो इस पे जांच होनी चाहिए, ये मेरा मानना है। क्योंकि अनुदान से अगर हो रहा है तो फंड भी आया होगा, और फंड आया है तो इसमें सिर्फ एक तरफ के ही लोग, जैसे आप बोल रहे हैं दो फाड़, तो एक ही फाड़ के लोग दिख रहे हैं, दूसरे फाड़ के लोग नहीं दिख रहे हैं। तो ये जो अनुदान आया है, इसकी बंदरबाट कहाँ हुई? इस सब की जांच होनी चाहिए। और अगर इसमें नेतागण भी शामिल है, तो इसका तो विशेष रूप से जांच होनी चाहिए। तो मोर ये कहना है भैया, देख, कम से कम मैच में अनुमानित बतात हूँ, जेन मैं सुने हूँ, 35 से 40 लाख के मैच है। जी, जी। और एनटीपीसी, एसईसीएल समेत उमन ला फंडिंग होय हवय। त तुमन ह फिल्म हितैषी होय के नाते आम जन के तो भलाई बर करत ह शुरू से, त जाने के कोशिश करिहा कि मैच में टोटल कतना खर्चा होय हवय, कहाँ-कहाँ खर्चा होय हे, और बाकी पैसा का होही। देखो, अब वहाँ के का सिस्टम है, ओला पहले समझे ल पड़ही। खासकर मैं क्रिकेट में रुचि रखने वाला नहीं हूँ, का सिस्टम का है, कैसे है, बराबर, मगर कोई माध्यम से अपन पता करबो। और एक तो ओमन ला बताना चाहिए, छालीवुड वाले मन ला, है ना, कि हमला यहाँ से अनुदान मिलिस, सहयोग मिलिस, और हम ये खर्चा करें, हमार खर्चा ये आइस, ओमन ला सार्वजनिक करना चाहिए। ये अभी तुहर मन के सब झन के का मांग हवय? हमर मांग ये है सरकार से कि अगर ऐसन कोई चीज सरकारी फंड में होत हे, तब बिलासपुर के हित ला, रायगढ़ के हित ला, जांजगीर के ला, अंबिकापुर के ला, भिलाई के ला, जतका भी हमर बाहर रायपुर ले छोड़ के बाहर के हे, ओकर हित के संरक्षण करना जरूरी है। काबर कि मन में अतेक दुस्साहस है कि बिलासपुर में खेल खेल के अगर बिलासपुर के ही मन ला उनकर मजाक बनात हे कि दू चार आदमी बिगड़े रही तो ओकर से कोई फर्क नहीं पड़े, ये जोन दुर्भावनापूर्ण बात करत हे, तो येला सरकार ला ध्यान रखना है और एकर से सरकार के छवि खत्म होए। काबर कि हम यहाँ पूरा बिलासपुर इंडस्ट्री के आदमी के छाती में कोदो दरे लागे हैं, हमला बुलाए नहीं, ओकर बाद मजाक करत हैं कि दो चार लोग माने नाराज रहेंगे तो क्या बिगड़ेगा। तो हम तो आपके माध्यम से सरकार ला बतावत हैं कि माननीय अनुज शर्मा जी भाजपा के विधायक हैं, है ना, और फिल्म इंडस्ट्री से जुड़े हुए हैं, और मोना सेन जी फिल्म विकास निगम के अध्यक्ष बने हैं, ये दोनों भाजपा के हैं। और उनकर मन के नेतृत्व में अगर यहाँ पर कोई कार्यक्रम होथे और बिलासपुर के घोर उपेक्षा होए है, तो मैं जौन मंत्री मन वहाँ कार्यक्रम में गे रहिन, तेकरो से अपेक्षा करत हूँ कि आप हमारे हित के संरक्षण नहीं करे, आप वहाँ पर पूछे नहीं कि बिलासपुर के लोग कहाँ के हैं, कहाँ हैं, या तो आप जानते नहीं हैं कि बिलासपुर में इस तरह से कोई गतिविधि चलती है। आपके बिलासपुर ने फिल्म सिटी दिया संघर्ष करके, आपको मालूम नहीं है, है ना। और दूसरी बात यह है कि इससे सीएम के सरकार की छवि धूमिल हो रही है। ये जाएगा लोगों, हमको पूछते हैं लोग कि यहाँ पर सीआईपीएल हो रहा है और आप लोग नहीं दिख रहे हो वहाँ पर, तो हमको निमंत्रण ही नहीं दिया गया, तो हम कहाँ जाएंगे वहाँ पर? तो भविष्य में मतलब यहाँ के जो कलाकार है, एसोसिएशन के तरफ से ऐसा आयोजन के कुछ योजना? अब निश्चित तौर पे सब कोशिश करबो, है ना। हालांकि हमला तो मतलब ये हम तो पूरा छालीवुड के लिए हम संघर्ष करत हन ना। हमार एसोसिएशन है केवल बिलासपुर के नो है, हम सबके भला चाहत हन, मगर रायपुर के नजरिया जौन है वो सामने दिखत है। एमा कोई प्रमाण खोजे के जरूरत नहीं है। और ओमा कौन महत्वपूर्ण आदमी मन हवे, जौन सरकार के प्रतिनिधित्व करत हे, तेन मन में इतना दुस्साहस है कि बिलासपुर के आदमी, मैं तो भाजपा के नेता हूँ ना, और का ओमन मोला नहीं जानत होही? का छत्तीसगढ़ फिल्म वेलफेयर एसोसिएशन सोसाइटी ल नहीं जानत होही? का ये जोन प्रोड्यूसर हवे आनंद तांबे जी, जोन पच्चीसों साल से माने एमा फिल्म मन में काम करत, तौन ल नहीं जानत होही? का नरेंद्र चंदेल जी ल नहीं जानत होही? जानत सब ल है, मगर जानबूझ के जोन बदमाशी होए है, ओकर लिए आपके माध्यम से हम सरकार ल कहत हन कि अपन छवि ल बचाओ साहब, अउ अइसन आदमी मन ला माने ए दायित्व मत दो। जेकर माने विशाल हृदय होए, तौन मन ला दो, जोन संभाल सके, पूरा छत्तीसगढ़ के कलाकार मन के सम्मान कर सके। आप तो बहुत पैसा दे देव, अगर ये अइसने करही, भूमि पूजन में नहीं बुलाइन ओमन। कहाँ बुलाइन हमला? बुलाइस जी? नहीं बुलाइस पूरा छत्तीसगढ़ के कलाकार मन। हाँ, फिल्म सिटी के, है ना? हमार कहे मा हम यहीं पर प्रस्ताव पारित कर रहे हैं, सब भैया मन जानत हैं, है ना, कि मोना सेन जी को माने सब कलाकारों को, छत्तीसगढ़ के कलाकारों को बुला करके हम फिल्म नीति के बारे में बात करेंगे, भ्रांतियां हैं उसके बारे में बात करेंगे। गएन उहाँ भात खवा के भेज दिस, ना कोनो चर्चा होइस, ना कोनो के लिस्टिंग है कि बिलासपुर में कितने कलाकार हैं, कितने प्रोड्यूसर, उनको कोई मतलब नहीं है। ये दुर्गति जौन है, एला दूर करे बर मैं एक रिस्क लेवत हूँ आपके माध्यम से। मैं सरकार से कहत हूँ कि एमा सुधार होना चाहिए और सवाल पूछना चाहिए कि बिलासपुर के लोगों को क्यों नहीं पूछे। खासकर माननीय अरुण साव जी ला, जौन ला ओमन अतिथि बना के बुलाए रहिन हे, सुशांत शुक्ला जी ला, इमन ला सवाल करना चाहिए कि हमारे बिलासपुर के लोगों की उपेक्षा आप लोग हमारे देखते ही देखते कर दिए, ये क्यों हुआ? तो ये रहिस भैया मन के, यहाँ के जो कलाकार हे उखर मन के आरोप। अउ कल मैच के दौरान एक अउ विवाद होए रहिस, जिनमा बाहरी जो क्रिकेटर हे, बाहरी खिलाड़ी हे, ओला अवैध रूप से भर्ती करे के मामला म वाद विवाद के स्थिति बन गे रहिस, जेकर बाद विवाद के स्थिति ह टलिस हवय। लेकिन सवाल अभी भी हे कि जेकर नाम से विवाद हो रहिस, का वो फिल्म बैकग्राउंड से हवय, का वो कोई एल्बम में काम करे हे या फिल्म में काम करे हे? ये अशरफ अली के टीम के एक क्रिकेटर रहिस, ओखर नाम से बवाल हो रहिस। अभी ओहू अभी तक क्लियर नहीं होवय। एहू आरोप अभी इंखर ऊपर लगे हवय कि अपन हिसाब से मनमाने तरीका से मन ह खिलाड़ी मन के भर्ती करे करके यहाँ के जो कलाकार हे, जो मन अपन नाराजगी व्यक्त करिस हवय। कई झन मन ह डायरेक्ट दुश्मनी हो जाही करके सामने नहीं आवय, लेकिन ये बात में सच्चाई रहिस। अब बात तो सही है, यहाँ के जो कलाकार हे, मतलब यहाँ के, मतलब प्रदेश के कलाकार हे, ओकर एक दो ठो पिक्चर चले के बाद वो मन आसमान में उड़े लगथे, अपन आप ला सुपरस्टार समझे लगथे। अगर सुपरस्टार रहते भाई, त तोर हर पिक्चर चलतीच। एक ठो पिक्चर ह बाई चांस चल गए गलती से, वो गलतिये से बोले जाही ओला, त तैं अपन ऊपर एकदम सुपरस्टार के तमगा लेके घूमत हस, तोर पाँव ह जमीन में माड़बे नहीं करत हवय। त का हे, यही स्वर्ग यही नरक वाले कहानी हवय। त मैं ह कलाकार मन से मोरो एकदम अनुरोध हवय कि इंसान हो, इंसान टाइप से रहो। जेन दर्शक ह तुमन ला आज प्यार देत हवय, कल वही ह लात मार सकत हवय। त ज्यादा एटीट्यूड, घमंड ए फील्ड में तो कम से कम नहीं दिखाना चाहिए। अगर तैं ह फिल्म बनात हस, त अपन घर वाले मन बर पिक्चर नहीं बनात हस, ना अपन बर बनात हस, ओला समाज बर बनात हस। पूरा समाज के आदमी मन देखही, और समाज के आदमी मन पिक्चर देख के तोर इज्जत करत हे, त इज्जत ला इज्जत से हजम करो, बाकी एटीट्यूड, घमंड दिखाए के अभी कोई जरूरत नहीं है मोर हिसाब से। अउ अतका बड़े आयोजन तुमन करत हे यहाँ बिलासपुर में करे के तुमन फैसला ले हवा, त यहाँ के कलाकार मन ला पूछ ले रहिता, त का बिगड़ जतिस? इनवाइट बस तो करना है ना। अगर कार्ड नहीं छपवाए रहत, फोन कर देता, फोन भी नहीं कर सके त ग्रुप में डाल देता। आदमी मन, एमन ह, इंखर ये कहना नहीं है कि हमन ला एकदम मुड़ी में बैठार के मंच तक लेगा, लेकिन कम से कम पूछ तो सकत ह आदमी। भैया ह 25 साल से संघर्ष करत हे, जब से फिल्म इंडस्ट्री पहला पिक्चर बने रहिस, तब से ये मन ह संघर्ष करत हे। पूरे मन ह सब सीनियर कलाकार हे, प्रोड्यूसर हे, त इंखरो कम से कम मान मर्यादा कर ले रहिता, इंखर ये कहना है। अगर इसने स्थिति रही, त फिर आने वाला समय में तुम्हर आयोजन होही यहाँ, ओकर विरोध अभी से तो दिखत हवय, अब आने वाला समय में पुरजोर विरोध होही। कैसे का? वही बात है ना? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अब बाकी तुमन ह समझदार हव, अउ मोर ख्याल से बड़े बुजुर्ग मन ला साथ लेके चले जाथे। अभी तुमन ह कतको ह त लइके हवा, अउ बिना सियान के ध्यान नहीं होवय। अब देखत हन तुमन ला का फरक पड़त हे अउ नहीं पड़त हे, अब वो तो तुम्हर व्यक्तिगत मामला है। अउ क्रिकेट ह व्यक्तिगत मामला नो है, जो आयोजन होत हे जिन मैच के, वो ह व्यक्तिगत मामला नो है। अगर एमा लापरवाही अउ गलत नजर, मतलब, हमन ला कुछ आही, त ये बात याद रखिया कि सवाल पूछने वाला हवय, महू हवं, जेन ह हमेशा सवाल पूछत रहिथंव। अउ आयोजन खत्म होए के बाद हिसाब कोई मांगे चाहे मत मांगे, हम तो जरूर मांगबो।